दव बइर होरमा कुँड़ुख़ारिन। दव बइर होरमा कुँड़ुख़ारिन। एंग्है सड्डा आवाज मेनरआ लगी कि कमेंट नना। तो गुचा नाम इन्ना मेन्ता ओरे नन्दत। दव पैरी, दव पैरी, उषा बआ लगी, मेनरआ लगी, सर, दव पैरी। तो गुचा नाम मेन्ता इन्ना ओरे नन्दत, और इन्ना नाम बग्गे मेन्ता मा एरोत, काहे कि लाइव मा चलरआ हेलरकी रई, बड़ी मुश्किल ती एकासे मकान चलरआ हेलरकी रई। तो नाम इन्ना मेन्ता एरोत, 27 गो मेन्ता एरोत, और चाँड़े चाँड़े एरना गे चिहुट ननो, है मला। तो गुचा ओरे नन्दत, एन्ने भी नाम लेट रअदत, देर रअदत, है मला। तो नम्है इसन पहला नंबर मेन्ता रई, इबड़ा जे मेन्ता रई, उर्मी दके दव दव रई, है मला, रिपीट मंजका बेसे रई। एड़पा कोटरना बई तुरा गही माने तेंगा, ऑप्शन रई, एड़पा कमना, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, सथारना। इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। एड़पा कोटरना बई तुरा गही माने तेंगा, ऑप्शन रई, एड़पा कमना, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना और सथारना। तो संदीप उराँव बआ हेलरकदस B, Usha बआ हेलरकी रई जुदा मन्ना और सुमन बआ हेलरकी रई B। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो B, जे निम्है होरमर गही दव उतारा रई। तो एक बार मा कइनो बार रिपीट मना हेलरकी रई, तो दव उतारा बरना भी चाही। अन्ने मुन्द एरदत नाम, केरका परिया एवंदा बरन गही मानी तेंगा। केरका परिया एवंदा बरन गही मानी तेंगा। ऑप्शन रई, नाख, मुन्द, पंचे, सै। तो केरका परिया इद एवंदा बरन गही मानी कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई, नाख, मुन्द, पंचे, सै। परिया यानी काल। संदीप उराँव बआ हेलरकदस A। Kerka परिया एवंदा बरन गही मानी। और उतारा नना संगी बगर। तो केरका परिया एवंदा बरन गही मानी। तो उषा बआ हेलरकी रई 3। तो केरका परिया नम्है नाख बरन गही मानी, यानी चार प्रकार गही मानी, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत, बरना परिया गही एवंदा बरन मानी। ऑप्शन रई, अख, नाख, सोय, मुन्द। बरना परिया यानी भविष्य काल। भविष्य काल नम्है एवंदा बरन गही मनी, कमेंट ना। संदीप उराँव D बआ हेलरकदस। बरना परिया नम्है एवंदा बरन गही मनी। ऑप्शन नम्है अख, नय, सोय, मून्द। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। तो संदीप उराँवस गही D उतारा बरचा और कमेंट ना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, उषा उराँव चार ऑप्शन बआ हेलरकी, चार बआ हेलरकी रई और सुमन D। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, बरना परिया यानी भविष्य काल नम्है एवंदा बरन गही मनी, तो मून्द बरन गही मनी, तीन गो मनी है मला, तीन प्रकार गही मनी। अन्नेम अख़ना रई, अन्नेम चौथा नंबर मेन्ता रई, कुँड़ुख़ पुरखा खीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। कुँड़ुख़ पुरखा खीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। ऑप्शन रई नम्है 21 खंधा, 22 खंधा, 19 खंधा, 20 खंधा। तो कुँड़ुख़ पुरखा खीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। उतारा नना संगी बगर। कुँड़ुख़ पुरखा खीरी एवंदा खंधा नू खट्टका रई। ऑप्शन रई 21 खंधा, 22 खंधा, 19 खंधा और 20 खंधा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगर। संदीप उराँव A बआ हेलरकदस, 21 खंधा और कमेंट ना संगी बगर। तो नम्है कुँड़ुख़ पुरखा खीरी एवंदा खंधा नू खट्टका रई, तो ईद नम्है 22 खंधा नू खट्टका रई। है मला, उषा 21 बआ हेलरकी रई, तो ईद नम्है एवंदा खंधा नू खट्टका रई, तो ईद नम्है 22 खंधा नू खट्टका रई। अन्नेम एरदत नाम पाँचवा नंबर मेन्ता रई, बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इलिचका मनी, ई टीप नू एन्देर गही खीरी रई। बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इलिचका मनी, ई टीप नू एन्देर गही खीरी रई। ऑप्शन रई, पोच्चा पोसऊ पचगिस, सस्ती बीरी थीर मन नलख नन्ना, चन्दो अरा बीड़ी खीरी और ईखू खटुर गही कूल खाई। सुमन उराँव 21 बआ हेलरकी रई, तो इदी गही 21 मला, इदी गही 22 उतारा मनो पक्केन। अक्कुन नाम मुन्द मेन्ता एरदत एरा, बग्गे हेड़ेम जेड़ेम मना ख़ने इलिचका मनी, ई टीप नू एन्दरा गही खीरी रई। पोच्चा पोसऊ पचगिस, सत बीरी थीर मन्ना नलख नना और चन्दो अरा बीड़ी गही खीरी रई और ईखू खटुर गही खीरी रई। तो इदी एन्देर गही खीरी रई। तो इदी दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट संगी बगर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, सुमन उराँव D बआ हेलरकी रई। तो इदी ही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी दौ उतारा मनो कालो नम्है C, चन्दो अरा बीड़ी गही खीरी रई। मोनिका तिर्की D बआ लगिया। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C, चन्दो अरा बीड़ी गही खीरी रई। तो दौ उतारा नन्ना गही चिहुट नना नीम, अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। अंजेला वाला खीरी रई, अदिन नीम बचचका रअदर तो एन घोखदन। तो अइते गुना जोक मेन्ता रई एरा। पुनइस टूड़दस बचदस की एन्देर आल बन्दस की एड़पा किर्रदस। तेंगा। पुनइस टूड़दस बचदस की एन्देर आल बन्दस की एड़पा किर्रदस। ऑप्शन रई नम्है DSP, SP, CO, BDO। एन्दरा बनर की एड़पा किर्रदस आस। पुनइस टूड़दस बचदस की एन्दरा आल बन्दस की एड़पा किर्रदस। ऑप्शन रई DSP, SP, CO, BDO। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो उतारा बरआ हेलरकी रई, SP बआ हेलरकी रई उषा उराँव और संदीप B बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो SP। पुनइस टूड़दस बचदस की एन्दरा बना की किर्रदस, तो ईस SP बना की किर्रदस। अन्नेम 10 नंबर मेन्ता एरदत, तंग्है एसपी गही झाला झूला नू एड़पा बरदस ने तेंगा। तंग्है एसपी गही झाला झूला नू एड़पा बरदस ने। ऑप्शन रई लेड़गस, ढकरस, पुनेस और मामुस। तो एसपी गही झूला झाला नू एड़पा ने बरई? ऑप्शन रई लेड़गस, ढकरस, पुनेस और तंग मामुस। तो ने बरई, इदी उतारा कमेंट ना। तो संदीप बाबूस बअर कदस C, Usha बअर किरी पुनेस, और उतारा ना सुमन बअर किरी पुनेस, और उतारा ना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो पुनेस, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, और नीरा तिर्की भी पुनेस उतारा बरआ हेलरकी रई, दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत, अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथरदस। अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथरदस। ऑप्शन रई टुपिन, पगरिन, चश्मन, जूतन। तो एन्दरन ओथरदस? मेन्ता मेना, अयंग बोंगनुम बरई अत्तु मुन्धिम पुनेस तंग्है कुक्क ता एन्दरन ओथरदस। ऑप्शन रई टुपिन, पगड़िन, चश्मन, जूतन। तो उतारा बरआ हेलरकी रई, उषा उराँव गही टुपी बअर हेलरकी रई, सुमन उराँव टुपिन और नीरा तिर्की टोपिन। तो इदी गही नम्है दौ उतारा टोपी मनो कालो। तो एन घोखदन का नीम ई ख़ीरिन दौ कुना बचचका रअदर होते, तबे निम्है दौ उतारा बरआ हेलरकी रई। और ई ख़ीरिन नम्है BA नू केरका गूटी और 12th नू भी और या एन्दराम भी कंपटीशन वाला जे नम्है मेन्ता रअत रई, बिड़ना रअत रई, अबड़ा नू भी मिनी। तो एक दू बार बचचका रअदर होले और एक दू बार बचके ले होके, कहीं ईद नम्है गे चाड़ मनी के ले है मला, ईद BA नू भी पूरा बचना मनी और नम्है 12th level नू, इंटर लेवल नू भी ई ख़ीरिन बचना मनी। अन्नेम मुन्द एरदत नाम 12 नंबर, तंग मामुस नेकन काले काले तंगदस कई ऑफिसरस निंगदस पुनेस तलदस। तो तंग मामुस नेकन काले काले तेंगदस कि ई ऑफिसरस पुनेस तलदस अदिन नेकन तेंगदस। ऑप्शन रई ढकरासिन, लेड़गासिन, अयंगन और धयोन। तो नेकन तेंगदस? मेन्ता एरा, 12 नंबर मेन्ता रई, तंग मामुस नेकन काले काले तेंगदस कि ई ऑफिसरस निंगदस पुनेस तलदस। एन्ने नेकन तेंगदस? ढकरासिन, लेड़गासिन, अयंगन कि तंग बब्बासिन। तो संदीप उराँवस गही C उतारा बरआ हेलरकी रई, सुमन गही बआ लगी अयंगन, और नीरा तिर्की अयोन बआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, अयंगन तेंगदस। तो निम्है होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत, अयंग जिया लीला पुथी हिंदी साहित्य BA एका नाटक गही बराबरी ओड़ासाड़ी रई। तो इदिन मतलब नाम एका नाटक पुथी ती तुलना नना ओंगदत। ऑप्शन रई हरिश्चंद्र नाटक, श्याम सुंदर दास, सूर्यदास और कबीर दास। तो इजा दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट संगी बगर। अयंग जिया लीला पुथी हिंदी साहित्य BA एका नाटक गही बराबरी नना ओंगी। ऑप्शन रई नम्है हरिश्चंद्र नाटक, श्याम सुंदर दास, सूर्यदास और कबीर दास। तो इदी उतारा एन्दरा मनो ओंगी कमेंट ना। तो इदिन नाम एकदा करे तुलना नना ओंगदत। तो उषा उराँव बआ लगी A, और कमेंट संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, नाम इदिन हरिश्चंद्र नाटक पुथी ती तुलना नना ओंगदत है, मतलब ओड़साड़ी नना ओंगदत, बराबरी नना ओंगदत। अन्नेम नम्है 15 नंबर मेन्ता मंजा केरा, नाम अंड़सा हेलरकदत 14 नंबर, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। सुमन उराँव A बआ लगी, दौ उतारा रई। 14 नंबर मेन्ता रई, पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। ऑप्शन रई दौ करम, पेल्लो करम, रोगे करम और जोंख करम। तो पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली, कमेंट ना संगी बगर। ऑप्शन रई दौ करम, पेल्लो करम, रोगे करम और जोंख करम। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो उषा उराँव बआ लगी रोगे करम, और कमेंट नना संगी बगर। पच्चो करम गही नन्ना नामे एन्दरा तली। तो इदी ही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो रोगे करम। नियत की रोगे करम बआ लगी। तो पच्चो करम गही नन्ना नामे नम्है रोगे करम मनी काली। है मला। अन्नेम 15 नंबर मेन्ता एरदत नाम, नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस। नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस। ऑप्शन रई नम्है धर्मेस गे, पुरखर गे, खरियानी गे और पद्दा गे। तो नेखा नामे तरी एड़बदस, कमेंट नना की तेंगा। संदीपस बआलदस A उतारा नना हेलरकदस, उषा A उतारा नना हेलरकी रई। नैगस चाला टोंका नू पंडरू खेर नेखा नामे ती एड़बदस, नीरा तिर्की धर्मेस गे बआ हेलरकी रई। और समीर उराँव A उतारा नना हेलरकदस। तो अकय दौ निम्है होरमर गही उतारा रई, होरमर गही दौ उतारा मंजा केरा, नैगस चाला टोंका नू नेखा नामे करे एड़बदस हेल, तो ईस धर्मेस गही नामे करे एड़बदस। क्रेजी बॉय धर्मेस गही नामे बआलदस, दौ उतारा रई। अन्नेम 16 नंबर मेन्ता एरा, पच्चो करम एका घाली नू मनी। इदी ही उतारा कमेंट नना संगी बगर, पच्चो करम एका घाली नू मनी। ऑप्शन रई, जेठ नू, माघ नू, आषाढ़ नू, फग्गु नू। तो पच्चो करम एका घाली नू मनी संगी बगर, इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। पच्चो करम एका घाली नू मनी, ऑप्शन रई, जेठे घाली नू, माघ नू, आषाढ़ नू, फग्गु नू। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो। इदी ही उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। पच्चो करम एका घाली नू मनी। समीर उराँव बआ हेलरकदस आषाढ़ नू, उषा बआ हेलरकी रई जेठे नू। सुमन बआ लगी आषाढ़ नू। तो ईद निम्है एरा हेलरकदन कंफ्यूजन बग्गे रई। और नीरा तिर्की बआ लगी आषाढ़ नू। तो निम्है इदी ही दौ उतारा एकदम जे एकदम कंफर्म रई, इदी ही उतारा निमा गे बेद्दर की और जे नम्है पुतबीरी बीरी क्लास मनो अइय्या तेंगना रई, है मला, और एन अइय्या इदी ही एकदम दौ उतारा एन्दरा मनो अदिन एन तेंगोन। इय्या निम्है कंफ्यूजन रई तो नीम कंफर्म नना की बरके कि नम्है पच्चो करम एका घाली नू मनी अदिन। अन्नेम नाम मुन्द कट्टदत कदा 17 नंबर मेन्ता रई, कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली। कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली। ऑप्शन रई नम्है अखड़ा, ख़ोंड़हा, समाज, चाला टोंका। तो कुँड़ुख़ गही साहित्य गही परकला एन्दरा तली। ई साहित्य गही परकला पता एकासे चलरई इबड़र नम्है कुँड़ुख़र गही अखड़ा ती, ख़ोंड़हा ती, समाज ती, चाला टोंका ती। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो ख़ोंड़हा ती नम्है पता चलरई कुँड़ुख़र गही, है मला। अन्नेम नाम एरदत मुन्द, क्रेजी बॉय ख़ोंड़हा बआ हेलरकदस, दौ उतारा रई। ख़ोंड़हा ती उषा उराँव, ख़ोंड़हा ती, चाला टोंका ती सुमन उराँव बआ लगी, तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो ख़ोंड़हा ती। अन्नेम एरदत नाम 18 नंबर, अयंग कत्था एकस्ते सिखरतारई। तो अयंग कत्था एकस्ते सिखरतारई, ऑप्शन एरा, अयंग गही कोरा ती, चाला अयंग ती, और जतरा टोंका अखड़ा ती। तो अयंग गही कत्था एकस्ते सिखरतारई, कमेंट नना संगी बगर। इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो उषा उराँव A उतारा नना लगी, और चंदा एक्का A उतारा नना लगी, सुमन A, crazy boy अयंग गही कोरा ती। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो अयंग गही कोरा ती, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी, अकय दौ लग्गिया। अन्नेम मुन्द एरदत नाम, सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर? सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर? ऑप्शन रई नम्है पेल्लो चंडीन, जोंक चंडीन, चाला पूजा और मड़ई नू। तो सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर नम्है कुँड़ुख़र? ऑप्शन रई पेल्लो चंडीन, जोंक चंडीन, चाला पूजा और मड़ई। तो उषा उराँव गही जोंक चंडीन बरआ लगी। संदीप उराँव B उतारा नना हेलरकदस। संदीप उराँवस ओन ओरे तिम दव दव उतारा नना हेलरकदस। तो इदी दव उतारा एन्दरा मनो कालो और कमेंट नना संगी बगर। क्रेजी बॉय जोंक चंडीन बआ हेलरकदस। तो नम्है 19 नंबर गही मेन्ता दव उतारा मनो कालो जोंक चंडीन। सेंदरा काना ती मुन्द एन्देर गही पूजा नन्नर? तो जोंक चंडी गही पूजा नन्नर। सुमन उराँव B उतारा नना लगी, दव उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर? रोवा इदना यानी रोपा इदना ती पहिले एन्देर गही पूजा नन्नर? तो ऑप्शन रई नम्है हरियारी, कदलेट्टा, असाड़ी, करम। तो रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर? इदी उतारा कमेंट नना संगी बगर। उषा उराँव बआ लगी हरियारी, क्रेजी बॉय हरियारी, खरियानी बआ हेलरकदस, और चंदा एक्का B बआ लगी। रोवा इदना ती मुन्द एन्देर पूजा नन्नर? ऑप्शन रई हरियारी, कदलेट्टा, असाड़ी, करम। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, हरियारी इदी गही दव उतारा मनो कालो। तो नाम 20 नंबर तक मेन्ता ईरकत चिकत, अब नम्है सात गो मेन्ता बछरकी रई, तो इबड़ा गही दव उतारा नीम नन्ना गही चिहुट ननके। कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर? अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रई। नीम उल्ला उल्ला अगर बंचकर रअदर इसन वीडियो नू, नम्है गने अगर बंचकर रअदर होले इबड़ा गही नीम हुरमी गही उतारा ननोर, है मला? कुँड़ुख़र एन्देर मन्नन फग्गु खोतनर? ऑप्शन रई सेम्बाली मन, करम मन, जितिया मन, भेलवा मन। तो एन्देर मन्नन करम खोतनर? उषा उराँव गही उतारा बरआ लगी सेम्बाली। तो एन्देर मन्नन करम खोतनर? सुमन बआ हेलरकी सेम्बाली, नीरा तिर्की सेम्बाली। और उतारा नना संगी बगर। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो सेम्बाली। अन्नेम 22 नंबर, जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगा। तो जतरा टाना भक्तस गही एवंदा कुक्को ख़द्दर रहचर तेंगना रई। ऑप्शन रई मून्द, नाक, ओन्द, पंचे। ये तीन गो, चार गो, ओन्टा कि पाँच गो। तो जतरा टाना भक्तस गही एवंदा ख़द्दर रहचर? ऑप्शन रई मून्द, नाक, ओन्द, पंचे। एवंदा ख़द्दर रहचर? कमेंट नना संगी बगर। क्रेजी बॉय सेम्बाली बआ हेलरकदस। नाक, प्रदीप उराँव नाक बरआ हेलरकी रई, सुमन, संदीप B बआ हेलरकदस, और क्रेजी बॉय पंचे बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, उषा एक्का पंचे बआ हेलरकी रई, सुमन उराँव D बआ हेलरकी रई, उषा पंचे बआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, नाक गोटंग ख़द्दर रहचर, है मला? नाक गोटंग, अब चार गो ख़द्दर रहचर, नीम पाँच गो नन्दर चिदर। तो इदी गही नम्है नाक गोटंग ख़द्दर रहचर। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, नम्है पाँच गो मेन्ता खाली बछरकी रई, तो इबड़ा गही एकदम दव कुना उतारा नन्ना गही चिहुट ननके, है मला? जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुकोय ख़द्दर रहचर? जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुकोय ख़द्दर रहचर? ऑप्शन रई मून्द, पंचे, नाक, एंड़। नीरा तिर्की बआ लगी ओन्द बआ हेलरकी रई। तो जतरा टाना भक्तस गही एवंदा झन कुकोय ख़द्दर रहचर? तो क्रेजी बॉय एंड़ झन बआ हेलरकदस दू। ऑप्शन रई मून्द, पंचे, नाक, एंड़। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, प्रदीप उराँव दो बआ हेरकदस, सुमन तीन बआ हेरकी रई और उषा दो बआ हेरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो एंड़ झन रहचर, है मला, दो झन रहचर। अन्नेम अक्कुन ता मेन्तन एकदम दौ कुना मेनके, जतरा भक्तस गही एवंदा झन कुक्को कुक्कोय ख़द्दर रहचर? अब होरमर मिला के एवंदा झन रहचर? जतरा टाना भक्तस गही कुक्को कुक्कोय ख़द्दर एवंदा झन रहचर? अक्कुन कमेंट ना। अक्कुन नीम अगर दुगो इदी ती मुन्द ता, यानी ख़ोख़ा ता मेन्तन दौ कुना मेंजका दले इदी उतारा दौ कुना ननोर। एवंदा झन रहचर? प्रदीप छे बआ हेरकदस, उषा छे बआ हेरकी रई। जतरा भक्तस गही एवंदा झन कुक्को कुक्कोय ख़द्दर रहचर तेंगा। ऑप्शन रई पंचे, सय, सोय, अख। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो नीरा तिर्की चार बआ हेरकी रई। तो आदिन रहचा कि अक्कुन ता अगर जे इदी ती ख़ोख़ा ता मेन्ता रहचा, इबड़न दौ कुना मेन्ना होले, दौ कुना ननोर बाकी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो सोय झना। एवंदा झन रहचर? सोय झना यानी छे झना रहचर। क्रेजी बॉय सोय झना नना हेरकदस। तो इदी गही दौ उतारा मनो कालो, है मला। और इसन एरा, बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर तेंगा। बिरसो अरा बुधनी, एसटी बॉय छे उतारा नना हेरकदस। मुन्द मेन्ता एरा, बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर हिकनर तेंगा। ऑप्शन रई जतरा टाना भक्तस, बीर बुधु भक्तस, कार्तिक उराँव, सोमा टाना भगत। तो संदीप उराँवस गही उतारा बरआ लगी जतरा टाना भगत। बिरसो अरा बुधनी एका भक्तस गही ख़द्दर रहचर तेंगा। उषा उराँव गही दौ उतारा बरआ लगी जतरा टाना भगत। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो नीरा तिर्की जतरा टाना भगत। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो जतरा टाना भगत, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रहचा। तो इन्ना ता मेन्ता नम्है इसानुम मुंजदत। सुमन उराँव गही जतरा टाना भगत बरआ हेरकी रई। क्रेजी बॉय जतरा टाना भगत बआ हेरकदस। तो जतरा टाना भगत इदी गही दौ उतारा रई, है मला। तो इन्ना ता नाम मेन्ता इसन मुंजदत संगी बगर। तो अब नाम और मेन्ता एरोत, पुतबीरी बीरी एरोत 7 बजे। तो 7 बजे तक क्लास नू होरमर ज्वाइन मनके और होरमा कुँड़ुख़र एन्देर ननके पूरा उल्ला उल्ला जोड़रते रआ। 20 गो मेन्ता या 30 गो मेन्ता नन्तोन, इबड़ा हुरमी नम्है रिपीट मनते रओ होले अकय दौ मनी काली, है मला। तो इबड़ा गही हुरमी गही जे मेन्ता एकदम उल्ला उल्ला एकदम जुड़रका रआ, नाम उल्ला उल्ला लाइव क्लास नन्ते रओ। और नीकिम एन्दराम बअना रई होले कमेंट ना। नेका गे एन्दराम मेन्ना होले कमेंट ना संगी बगर। इसन जितना कुँड़ुख़र जोड़रका दर अबड़ा होरमर जेएसएससी सीजीएल की तैयारी नना हेरकदर का एन्दराम और गही? एसटी बआ हेरकदस बॉय, भारत, एन्दरा भारत की क्लास गही निंगा पुथी चाहिए खीरी। अच्छा, ई पुथी खीरी नू ओन्दरना गही चिहुट ननोन। तो नम्है क्लास क्रेजी बॉय बअदस क्लास एवंदा बजे ती मनी, तो नम्है क्लास नम्है मनी पैरी बीरी 5 बजे ती और पुतबीरी बीरी 7 बजे ती, है मला। तो नम्है कुँड़ुख़ नू एन तेंगा चाहर कदन और इम्पोर्टेंट कत्था इदिम रई, का नीकिम भी जेएसएससी सीजीएल की तैयारी ननर कदर, होले 12th level ता जे पुथी रहत रई, अदिन बचताके चिके। एसटी बॉय बअर कदस 12th level ता पुथी, तो ठीक रई, एन इबड़ा गे भी पुथी ओन्दरना गे चिहुट ननोन, और ईद नम्है रओ दशहरा मुंजरो, उसके बाद तेन इबड़न ओन्दरना गे चिहुट ननोन, है मला। तो ठीक अन्ती नू होरमा कुँड़ुख़ारिन दव उल्ला, जय धर्मेस। अब नाम पुतबीरी बेरी भेंट मनो नम्है।